हमनी के मन नहीं खे चाचा जी के हमनी के खाली बढ़िया गीत गाई। सांच बात कहत नहीं करे जा पहाड़ के मंदिर के प्रांगण में उपस्थित बानी। जे घरी राम बबुआ जी 22 जनवरी के राम जी के उद्घाटन भय रहे पिछला सालवा, तो हमें को गीत गौलड़ है कि राम आए हैं चाचा जी, ओकर मात्र 965 गो व्यू गई अभी ले देखी। उहे पर हम उहे एकरे बाद में जैसे ही एगो होली के गीत हम चढ़ावनी उहे चैनलवा पर उहे ट्यून पर कि अब की खेसारी बो के जोबना रंगाई। आई दादा देखी ना ओकर 5-5.5 लाख लोग देखल। अब बताइए हम का करी भाई जो बबुआ हो, हम अपना सब कुछ नहीं की कहले चाचा जी। केहू ढोही के छिलावा बता, केहू ढोही के चटावा बता, केहू पियर एही में भारी के रोज रोज मनावा। अपना से को बात नहीं की कहले। यही अपना छपरा जिला के चंदन चचा का कहले पहले तो कहले कि आज वो ढील दो काथी तो छील दो कपार छील दो। हां भैया हमर बहुत बड़ा पुरस्कार देनी हार्दिक हार्दिक अभिनंदन करब जा। तब चंदन चचा लोग कहले तो कहले कि आज दादा यही सिवान जिला के बुलेट राजा। कहले कि अच्छा तू छिलला हां तो तनी चाट लेबे तो चाट के चल गइले। आज बाबूआ ओहू से ना भई तो पवन सिंह जी कहलो रहले कि का तो एही में बियर ढार के पार्टी में नाम सुनन न कोनो। हां जी हम अपना से को बात नहीं की कहले, वही लोग के बातवा कहत है। उ लोग करे एही मंचवा पर है 5 लाख रुपए यार पंकज गाड़ी रामायण महाभारत हमनी के गा करे तो 10 रुपए हो तो 15 हम जाते हो जाता ब्याज 1000 कमा दीना का गलती कहत नहीं के पाए घर के दोस्त। केहू ढोही के छिला बाबा, केहू ढोही के चटा बाबा, केहू पियर एही में धारी के पाटी रोज रोज उहे लोग आज पावर स्टार भइल। आए दादा तो हमनी के कौन फिल्म में पड़ल बनी भैया इतना भइल जदी खाली जेंट्स कलाकार गलती कोई तो चलो भाई जाए तो कोनो दिक्कत ना। अंतरा सिंह प्रियंका गा दिले के दो ए ढोरिया के नीचे शहर लुधियाना ढोरी के नीचे 32 जी मेरे बा। जय हो धन भाई। तो हमनी के कह कल्पना बताओ उहे बतिया कहम सुननी कि शहर लुधियाना आ गई आजकल घरे बैठल बच्चा चाची रामायण महाभारत के निमन जानकारी लेके वहां के घरे बैठल बा। लेकिन बाउर गावे वाला देखो तनी कि डेली फॉर्च्यूनर खरीदता तो रेंज रोवर खरीदता तो डिफेंडर खरीदता। अच्छा बताए तो इनका लगे का बा हैं को देखो गुड होल चलिए कि का हर वाला रात भर बनड़ई करब के 5 गो जहां श्रोता सुनने वाला बढ़ जाए कि का हो गुड होल चल जी 2 गो पूर्वी सुनई हो तनी काजी बबुआ 2-4 गो जहां पूर्वी गावे के निर्गुण गावे के फरमाइश होई बे का गलती कहत नहीं चाचा इतना तो सुनो हम तरह को हमरा छपरा जिला के को हमनी के तो डेली गाइले में छपरा 6 प्रकार गुणकारी रे छपरा 6 प्रकार गुणकारी तनी इहे गीत ना होखे तो एक आध लाइन कह दी हम तरह से कहना चाहत रही अन तो हम तो लास्ट में भरले बे लास्ट में कहनी चाचा जी का अरे निमन गीत छोटू गई बाहो कहियो ना मार्केट में आई बाहो
ढोरी पर तांडव जब मचोइबा हो रोड से फॉर्च्यूनर पर गलती कहतन चाचा भैया निमन गीत छोटू गइबा कहियो न मार्केट में जाइबा ए ढोरी पर तांडव मचोइबा तुरंत रोड से फॉर्च्यूनर पर आइबा निमन गीत छोटू गइबा हो कहियो न मार्केट में आइबा हो ढोरी पर तांडव मचोइबा हो रोड से फॉर्च्यूनर पर लेकिन का करब कबो कबो हमें सुनीले पुरानिया कलाकार लोग के भी हमरा सरल लगे का आज के डेट में बबुआ जी विजेंद्र बाबा के देखी उम्र कितना भइल बारे आ 5 दिन पहले देखनी है कि उहो के नचनिया के साथे पुरान जमावे के फेर में लहंगा में घूस का करब जो मने वैसे ए बबुआ बाहुरे के बहाना ये बगाना हमरा बड़ी लाज ठीक बा बजावा तारो पीटो तारो ठीक बा लेकिन सुधीर के केहू शिकायत करला त हमरा बड़ी लाज लागे।